सदियों पुरानी बातों, रामायण, महाभारत, भागवत गीता सुनने के लिए सब्सक्राइब करें ओम ज्ञान प्रचार चैनल को। धन्यवाद। तो मदन जी सा, के विचार होयो? अरे सा। मानसरोवर रे माथे हंसा रेवता। अरे सा। हंसा रेवता, दीखी पाळ तालाब री, हंसा फिर फिर आय, प्रीति पुराणी पाळ के, कंकड़ चुग खाय। खाय सा खाय। जण हाथ काल जोड़े पड़गा। अरे सा। और हंसो हंसणी विचार करियो हंसणी। अरे सा। और अठे मोती है कोनी, सीप आवे है कोनी, बरसात बिनो, सीप बिनो मोती दे है कोनी। अरे सा। और अब अपना हाकड़ा समझ। अरे सा। उठे मीठो पाणी। ठीक सा। और उठे मीठो पाणी है, 4 महीना गुजार कर घर ने आई जा। जा, वाह सा। अब उठूं वो हंसो हंसणी बिरवन होया, तो हंसा उठे सरवर भया, अब काग भई परधान, परधान। तुम्हारी घर चले जाओ भाई, सिंह केड़ा जजमान। जजमान सा, जजमान। तो मदन जी सा, आचू हंसो हंसणी भी होया है। अरे सा। धर मजला धर कोसों, आगला सो धर्मरा, लारला सो पापरा, मैं तो मदन कई दिन वर्तमान होगा। अरे सा। तो गांव रे बाहर बाड़े छोटो भाकर और भाकर रे किनारे छोटो एक गांव आयो। अरे सा। गांव आयो तो दिन बदगो। अरे सा। दिन बदगो और मेह आंधी आगा। हंसो विचार करियो हंसणी, और गांव रे कने वो मोटो बड़लो है। अरे सा। इन बड़ला रे में मोटा डाला है, गहरा गहरा पत्ता है, लुकन बैठ जाऊं, आज की रात विश्राम कर लेवो। अरे सा। और मेह आंधी भींजो कोई नहीं। नहीं, वाह। ठीक है पति देव, और विराजमान हो जाओ। अरे सा। तो उठे बड़ला रे मांयने बिचला डाला रे माथे हंसो हंसणी दो ही विराजमान होगा। अरे सा। अबे रात बसो ले लियो, रात कटी, उण जगह रवासो गोगू राजा रो। अरे सा। गोगू राजा रो रवासो, दिन उगो, गोगू जी रात रा पाई है के। गोगू ने रात रा दिखे, दिन रा दिखे कोनी। अरे सा। दिन रा गोगू ने दिखे नी, गोगू रवास करतो, बस गोगू आयो। अरे सा। ओहो, इन जगह मारी बैठक है। अरे सा। आज हंसणी हंसो तो आई जो गया। गया है। आज दोनी बातां है। अरे सा। और गांव रा मिनख री परीक्षा लेवो। अरे सा। गांव रा मिनख की केड़ा है लोग। अरे सा। तो गोगू विचार करियो। अरे सा। अब वटियों विचार कर, आ रा रा रा, हंस राजा ते जुल्म करिया। अरे सा। हंसो कहे, गोगू भाई कोई हुयो? अरे सा। थारा ही पांव के, मारा ही पांव के। अरे सा। और मैं हंसा राजा बाजू, आप गोगू राजा बाजू। अरे सा। बोलो भाई साहब, गोगू जी के होयो? अरे सा। अरे भाई, हंसा भाई, जुल्म रा ही घर होगा। अरे सा। अरे हुयो कीकर है? अरे सा। के कीकर कोई बात नहीं कहूँ। और इन बिचला डाला माथे बेड़को माथे बैठे नहीं। अरे सा। मारे अठे कायदो लिखा पढ़ी करी हुई है। अरे सा। बिचला डाला रा माथे बैठे, वा लुगाई गोगू री हो। अरे सा। तू हमना ते ऐसो रोंडो होई जाई। जाई। अरे सा। अरे गोगू भाई, मने ठा ही कोनी भाई, दिन बदगो, अंधार पड़गो, मेह आंधी आगा, भूल में मैं बैठ गया। अरे सा। के बैठ की है कोनी भाई, आज लुगाई थने देनी पड़ी। अरे सा। आ हंसणी है, इन घरवास बने करना पड़ी। अरे सा। अरे भाई, हंसो ही मोड़ो पड़ियो। अरे सा। थारी रे थारी घोड़ा री मारो घर दा, ई कुत्ते खाते भूंडो बैठो। अरे सा। अरे गोगू भाई, सोई गुना माफ है, गलती माफ कर ले। अरे सा। आइंदे से कटी जाऊं जण मैं थारे गांव सूं पचक आगा पे। अरे सा। थारे गांव रे नेड़ो नहीं दूं। के नेड़ो भली बैठे घर से लुगाई मारी। अरे सा। आ, हाथ करो बात, पछा बात करो। अरे सा। तो हंसो विचार करियो जीवड़ा, हमें न्याय कुण करी? अरे सा। तो हंसो कह्यो, गोगू भाई, यूं है, मैं गांव रा पांच पंचों ने भेळा करूं। अरे सा। गांव रा पांच पंच कह दे। अरे सा। के भाई इन डाला माथे बैठे वा लुगाई गोगू री होवे। अरे सा। गांव रा पांचों रा मांयने भगवान रो बासो होवे, पांच परमेश्वर बसे। अरे सा। पांच आदमी कह दे। तो गोगू री थने लुगाई दे जो, दे। दे, हाँ, वाह सा वाह। हंसो विचार करियो जीवड़ा, पांच आदमी हो, ये पांच गलत कदे नहीं करे। अरे सा। आपो परदेसी हो, नाम ही हंसो है, आपो दूध रा दूध, पानी रा पानी करो। अरे सा। हंसा में एड़ा गुण है, एक लोटो पानी, एक लोटो दूध भेळ कर मेल दो, हंसो दूध दूध पी जाई, पानी पानी लार देख दे। अरे सा। ए हंसा रे गुण है। अरे सा। हंसो विचार करियो, ज्यूं आपो में गुण है, ज्यूं मानखा में गुण होता। अरे सा। दूध का दूध, पानी का पानी, अपन निवड़ो कर दे, अपन हंसने ले जा कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। ठीक है जण। हंसो कहा भाई, गांव वाळा कर दे भेळा। अरे सा। गांव वाळा कह दे, पांच आदमी, के लुगाई गोगोई होवे, वो तो मैं दे दे। अरे सा। ठीक सा, मैं कहूँ। अब वो तो गोगो गांव में गियो, गांव में जा मिनखां ने बात करी। अरे सा। के सा, थाने गांव आस्यो, थाने ठा है? के कीकर भाई? के बड़दा रे पीछे पीछे डाळा माथे बैठे, वा लुगाई गोगो री होवे कि नी होवे? अरे सा। के होवे भाई, होवे। तो उठे आ पंचायत है, उठे आपने पधारणो है। अरे सा। और 500 रुपये जेठे को 10-15 एक भेळा कर दिया। अरे सा। 10-15 भेळा होया, हंसो हंसणी विचार करियो। अरे सा। उनका मेरो होम रो बासो है। आज अपनो न्याय करी जो दे। दे, वाह तो सा। भला भला आदमी, बूढ़ा बूढ़ा, अंदर की बरने, कोई 100 बर रा, कोई 200 बर रा, कोई 50 बर रा, कोई 60 बर रा, 15-20 एक मिनख भेळा हो जा। अरे सा। बड़ला हेठे आन जात में ढाणी बैठा। और हंसो विचार करियो। अरे सा। आज अपनो न्याय हाचो हो जाए। अरे सा। हंस राजा पूछे, ए गांव वासियों, आपने हाथ जोड़ निवेदन है। अरे सा। बोलो हंस भाई, के निवेदन है? के ए गांव वासियों, मेरो हाँ मान सरोवर। अरे सा। मान सरोवर में हमारा निवास है। और म्हारे हात काळ जोड़े पड़गा। अरे सा। हात काळ जोड़े पड़गा, जण में जळ में रहे सीप, सीप आन देवे मोती, बे मोती म्हे चुग्या करां। अरे सा। वे म्हारा मोती चुगण बरसात में बंद होगा। अरे सा। जणे मैं हंसणी रे कह्यो, हंसणी, आपां हाल जावां मान हाकड़ा समझ। अरे सा। उठे मीठो पाणी है, उठे सीप हाला है, और उठे आपां 4-6 महीने गुजार, पाछा आ जाओ, 1.5 महीने बरसात हो ही जाए। जाई, वाह यूं कर गांव वासियों, हाकड़ समझ पी लिया, रस्ते रे में मेह आंधी आगा। अरे सा। मेह आंधी आगा, थोड़ो गांव रो सरणो देखियो, ओ बड़लो देखियो, मोटो गहरा गहरा पत्ता देखिया। अरे सा। एक बड़लो है, गहरा गहरा पत्ता है, दूसरे डाळा माथे बैठ जावां, तो मेह में भींजो कोई नहीं, वाह सा वाह। सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेस, परमारथ रे कारणे रे चेरूं धारी देश। वाह सा वाह। मर जाऊं पण मांगूं नहीं तन अपना रे काजा, परमारथ रे कारणे मन मांगता रो नहीं लाजा। लाजा सा लाजा। कोई वनस्पति है, तरवर है, गांव वासियों, आप रे माथे राखे तावड़ो, दूजा वास्ते करे सियोनी। अरे सा। ए तरवर है, वनस्पति है, और मैं के हंसणी, इन बड़ला हेठे लुकन बैठ जावां, डाळा बीचे भींजो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। गांव वासियों, मैं भूल में बड़ला पीछे बैठी गया। गया। दिन ऊगो ने गोगो राजा आया। अरे सा। गोगो राजा के भाई, इन डाळा माथे बैठे वा लुगाई म्हारी होवे। अरे सा। जणे मैं गोगो ने कह्यो, अरे गोगो, भूल में बैठ गया। और सोई को ने माफ है, गलती मंजूर करो। अरे सा। हम के पैता आऊं जण थारे गांव सूं 50 कोस आगा बे आऊं। अरे सा। और थे मने बात सुनो। कहे, नहीं, नहीं सा, लुगाई म्हारी। अरे सा। जणे मैं कह्यो, भाई, न्याय कराओ। गांव रा पांच आदमी कह दे। अरे सा। लुगाई गोगो री होवे। अरे सा। तो सा मैं गोगो ने दे दूं। अरे सा। इन वास्ते सा मैं गांव वासियों थाने भेळा करिया। अरे सा। देखो बाबू, नीति है धरती, ऊंचो है आभो, और सत्य बात है, सच्ची बात कह दो। आ थोड़ा लिखा पढ़ी होवे। अरे सा। इन डाळा माथे बैठे, वा लुगाई गोगो री होवे। अरे सा। तो भाई थे गांव रा पांच मुखिया कहो वो तो लुगाई हूंप दूं मैं मने। अरे सा। जाओ आप न्याय करो, पांच आदमी। अरे सा। जाओ भाई, पांच आदमी ठा ठा उठ जाओ। अरे सा। ज्यों अपने पंचायत करे, ज्यों मदन जी एक थे उठ जाओ, एक थे उठ जाओ, थे उठ जाओ, पांच आदमी। हाँ सा, ज्यों आ जाओ, बात करिए आप। सलाह करने गया है, बारे दान बात करी कि हुणो रे भाई। अरे सा। के हंसो रहे मान सरोवर। अरे सा। हंसो मान सरोवर रे, उन कदा पण हंसो कोम आवे। अरे सा। ओ गोगो रात दिन गांव रो गोगो है। अरे सा। गांव में रेवे, कोम काज में गांव में नाम तो घणी गोगो है, पण है अपणे गांव रो। अरे सा। तो गांव री चिड़ी गांव ने लोचे, बात तो गांव री राखणी है। अरे सा। घणी बात हाव झूठी है, और भूल में घणी हंसणी बैठ गई, है तो घणी अन्यायी, पण भाई बात गांव री राखणी पड़ी। अरे सा। बात तो गांव री राखणी पड़ी। अरे सा। तो मोटी हंसो बोंडो हो जाई, तो हो जाई तो बात तो गांव री रही। अरे सा। कह रहे, हालो जान करो न्याय। अरे थे को, थे को। अबे पांचों आदमी आ बैठा। मन में तो मन बस है कि बहन को झूठो पंचायती करो हो। अरे सा। पण हमें ज्यों राम जी देखे ज्यों करी, बात गांव री राखो। अरे सा। और हंसो बोलियो, बोलो भाई पांच मुखिया, अब बोलो मने ऐसो बात को, पछे मैं आगे जाऊं हाकड़ा समझ। आ किणी लुगाई है करे, डाळा माथे बैठे जको। अरे सा। तो गोगो बोलियो, हाँ गांव वासियों, अपन लिखा पढ़ी करोड़ी है नी। इण डाला माथे बैठे जको लुगाई गोगोरी होवे। अरे सा। के बोलो एक हाथे, के पांचों बोलिया। के सा लुगाई गोगोरी होवे सा, लुगाई गोगोरी, लुगाई गोगोरी, लुगाई गोगोरी। अरे सा। पांच एक हाथे बोलगा। हाँ। हंसा रे आंख्यां ठळका जी ठळका, आपणा हारू होया। अरे सा। लिख्या विधाता लेख, नी कोई राई घटणे रा, नी कोई तिल बधणे रा। बधणे रा। जो रेखा मस्तक में लिखी, लिख दीनी किरतार, सही वचन मानो रे भावी रे इख्तियार। इख्तियार, वाह सा वाह। हंस राजा बैठो, इनके वाह भाई, ये गांव रा भला भला आदमी हो, और बस्ती है मिश्री रो भाकर है, और गांव रा थे न्याय करियो, मैं परदेसी आदमी हूँ, और थमें रोम रो बसो, थमें भगवान बसे, थे सत्य बात कहो, आ लुगाई नी गोगी हुई। अरे सा। ए लो गोगू राजा, आ लुगाई थारी। अरे सा। अब हंसो आंख्यों पानी पड़े, लारे देखे न आगे जावे, लारे देखे न आगे जावे, आंख्यों पानी पड़े। अरे सा। हंसो होच्यो थारी बिदारू थारी। अबूझ नगरी घसरगंडा राजा, टका सेर गुड़ नी, टका सेर खाजा। खाजा, अरे सा। केड़ो गांव है, केड़ो न्याय करियो बहन को। यूं कह हंसा ने जोर चार गुणा रोज आयो। अरे सा। के भल गोगू बोलियो। अरे सा। अरे हंस राजा रुक भाई। 10 पांवडा हंसा ने रोक दियो। अरे सा। अरे हंसा राजा रुको। अरे सा। के पाछा हो। अरे सा। गोगू। के भाई पाछा आन कोई यार लुगाई म्हारी थे हम राखो भाई। अरे सा। म्हारा जो ले गो जो कोई। अरे सा। अरे हंस राजा पाछा हो बुलाया। अरे सा। बात गोगू बोलियो। हे गांव वासियों, म्हारो नाम गोगू, म्हारी जात गोगू, मैं तो गोगू ही हूँ। और गोगू कह मने बतलावे, थे गांव वाला कहण वास्ते गोगू बणिया? अरे सा। के थे गांव वाला क्यों गोगू बणिया, आप मने आप बताओ। अरे सा। म्हारो नाम गोगू, म्हारा जात गोगू, और मने गोगू ज कहवे, एन गोगू ज हूँ भगवान रो करो। अरे पण थे गोगू पाड़ पाड़ क्यों बणिया कि लुगाई गोगू री है। अरे सा। मने तो न्याय करनो हो। अरे सा। के वा? अरे भाई, मैं तो न्याय नहीं करियो, मैं तो ये क्यो रात दिन काम आवणियो है गोगू। अरे सा। और हंसो अठूं हजार कितो ये तो गाँव रो। गाँव रो है, मैं तो गाँव री बात राखी। अरे। नहीं, नहीं, कदी गलती नहीं करनी, आइंदे से बात तो न्याय तो न्याय करनी। अरे। बोलो शंकर भगवान की जय। जय हो, जय हो, जय हो। तो एक गाँव रे में एक महात्मा और चेलो आया। अरे सा। दूसरी बात है। और गांव में चेलो एक महात्मा आया। अरे सा। जो गुरुजी वचन कहवे, उन्हीं वो सुतो न जावे। अरे सा। वचन कहवे, उन्हीं सुतो न जावे। अरे सा। जिनी पेट नी मंडे, आन आन बैठे, बैठ आस कर दी, जाओ नमे मीने सुतान। अरे सा। उन्हीं एक पाटण से राजा री सुतो हुए कोनी, कई वर्ष होगा। अरे सा। 24 वर्ष होगा। आ राणी रो पेट नी मंडियो। अरे सा, वाह, ओम जणा बा बात करी, राणी कह्यो गुरुजी राजन। अरे सा। गांव में एक महात्मा पधारी है, गुरु चेलो। अरे सा। उन्हें वचन देवे, वचन हाथ सुतो होवे। अरे सा। के थे, मैं हुणी दासियों के बात हुणी। अरे सा। सुगड़ियों, सुगड़ियों हुणी कि हड हाथ सिवा हेमली, हेमली, गिड़बली, पुलबली, सनकी, खावणी, मैतन, पत्र, रावण, ढोल, फोड़, मैं कर चोट। हाँ राजा, मैं हुणी महात्मा पधारिया है नाडी री पाळ माथे। अरे सा। और वचन दे उनी सुतो न होवे। अरे सा। और थे जाओ राजा और बाईजी सा दोनों जाओ, दासियों हाथे हालो तो थे कहो तो नहीं हालो तो कोई बात नहीं। अरे सा। सुतो न देई, फोड़ो न दे देई। अरे सा। अब उठूं राजा ने राणी आया, आन हाथ जोड़, हाथ परकमा लगाई। अरे सा। राजा राणी हाथ परकमा लगा जोड़े, बैठ हम यान बैठ विराजमान होगा। अरे सा। राजा राणी दोई बैठगा, एक दाड़ो होयो, दो दाड़ो होयो, तीन दाड़ा होया। अरे सा। दिन बदे और चेलो वने भोजन कराई दे। अरे सा। प्यास लागे तो चेलो पानी पाई दे। अरे सा। यूं करता करता दाड़ा हात होगा। अरे सा। गुरुजी बोल इनको यहाँ जवाब नहीं दियो। अरे सा। और राजा रे आयो पछे कोई होवा ने वचन दे दिया। अरे सा। आ परकमा देवे जा नमे मीने सुतान। अरे सा। बड़ा जा नमे मीने सुतान। अरे सा। कोई सवो ने वचन दे दिया, राजा ने हात दिन में कोई वचन नहीं दियो। अरे सा। राजा बैठा बैठा जाके आज मनी कहवे, आज कहवे गुरुजी, आज कहवे गुरुजी। अरे सा। थे पहली हजार मैं पछे आयो, मैं वचन दे दियो। अरे सा। मदन जी बैठा बैठा जाके थारी बिचार थारी जा पछे 50 ने वचन दे दिया, मने दिया कोनी वचन। अरे सा। हात दिन हो गए, हात दिन बड़ा बाट देख लो। अरे सा। वचन दे सो गो, नहीं बोले बोले घर जाता है। अरे सा। यूं कर हात दिन होया, आठमो दाड़ो लागो। अरे सा। और चेलो बैठो बैठो झांके। अरे सा। के राजा साहब पधारिया, नगरी रा राजा है, राजा राणी होना रो टोप, चक्र सम्राट राजा पधारिया। अरे सा। और म्हारा गुरुजी ओने वचन नी देवे, और दूजो बैठा मिनखां ने वचन दे दे। अरे सा। के म्हारा केड़ा गुरुजी है। अरे सा। इम कर चेलो विचार करे, जड़े गुरुजी राजा बोलिया। अरे सा। बाबजी, मोने आयो ने आज आठमो दाड़ो है। अरे सा। यूं कहता हां, जड़े चेलो बोलगो पीछे। अरे सा। के हाँ सा, मैं थाने कहूँ, आज जो नवे महीने आपरो सिधाण। अरे सा। वो चेलो कह दियो। अरे सा। गुरुजी हूँ पहली। के राजा राणी दोई हाथ जोड़ चेला रा पग मोड़े, गुरुजी रा पग मोड़े। और जैसा दिन है, दिन है, आपरे छोटो मंदिर करा दूं, आप हराई करा दूं। अरे सा। आप कोई बात री कमी नी राखूं। कोई बात री कमी कोनी। हाँ, राजा राणी के उठ रवाना होई जो गया। गया है, वाह सा। वने गयो ने होय पांवडा होया सेती, लारे पड़्यो चिपट। अरे सा। वो चिपट ले गुरुजी चेला रे चार चिपट पाया। अरे सा। अरे दुष्टी, थारे जबान है, म्हारे जबान को है नी। अरे सा। कीकर? तो बते थारे जबान है, जबान तो म्हारी ही के। अरे सा। आ तो बात मैं के जाणतो। अरे सा। तो बाबजी, 8 दिन होगा थे, कहे तो कोनी। अरे काला, कहूँ कोई और हाँ जन्म में सुतान लिखोड़ो है कोनी। अरे सा। जे कहूँ तो म्हारी जबान झूठी जावे। अरे सा। हैं? के बोले है तो बोल कर, जिभे माही तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भमक है, बोल को पिछाण कर, पीछे बाहर खोल कर, लाख रुपया रो मोल कर। मोल कर, वाह सा। जिभिया करे है रोग, जिभिया करे है भोग, जिभिया करे है भोग, जिभिया राज करावे, जिभिया कैद करावे, जिभिया राम मिलावे, जिभिया बैर बसावे, जिभिया स्वर्ग ले जावे, जिभिया नरक ले जावे। नरक ले जावे, वाह सा, वाह। चेला, आ जबान तो म्हारी होती के। अरे सा। मनखा ने नी आवे, राजा आज बैठा, उन दिन मनखा ने नी आवे। अरे सा। पण चेला, हाँ जन्म सुतान लिखोड़ो है कोनी। अरे सा। जणा मैं कहूँ कीकर? अरे सा। जे कहूँ धुणी रो मारे ताळो लागे। अरे सा। और लिखोड़ा जो खटन, खटन, खटन कह दियो। अरे सा। तू बोल, क्यों कह्यो? अरे सा। के बड़ा चिपट पायो। अरे बापजी, गलती होगी। अरे सा। अगर म्हारे धुणी री लाज राखे, अरे सा। और म्हारी लाज राखे, तो जाए ने अग्नि में जान शरीर होम। अरे सा। शरीर त्यागन कर दे अग्नि में। अरे सा। जीव त्यागन कर दे। और नवे महीने जान सुतान पा, राजा का चेलो पा। अरे सा। हाँ? थारो खुद रो शरीर है, इण होम ने अग्नि में दाग होम दे। अरे शरीर होम दे। राजा घर जान जन्म पा ले। अरे सा। तो रेवेला म्हारी धुणी री, राजा री, गुरु री बात। अरे सा। नी तो आज धुणी रो मां दोष लागी जाई। जाई। के राजा बचन है, जो गुरु जी बचन खाली की। अरे सा। कीकर? के बाप असली चेलो हूँ। और शरीर त्यागन कर देऊँ। अरे सा। अग्नि में होमंती कर देऊँ। अरे सा। जन्म तो जान पाए लेऊँ, बात थारी परी राखूँ। अरे सा। राख दे क्यों? हमें वो चेलो जा रे मोटा मोटा मदन जी लकड़ां लायो। अरे सा। मोटा मोटा लकड़ां लाए और हवन ने करियो तैयार। अरे सा। और अठे अग्नि हुई बिल्कुल चेतन। अरे सा। अग्नि चेतन हुई, ये टांडा जगता हा। अरे सा। और चेला पंदा हो, ओम स्वाहा, दे अग्नि प्रवेश। अरे सा। अग्नि में चेलो देंग मारी जो। दी है, वाह सा। देंग मार दी, बड़ा भस्म होगा, उणी राजा रे घर जान वो जन्म पायो नवे महीने। अरे सा। नवे महीने जन्म पायो और हमें वो चेलो विचार करियो। अरे सा। के बोले जको मरे। अरे सा। और खोदे जको पड़े। अरे सा। हमें अपन बोलनो कोई नहीं। नहीं, वाह सा। उतावळा है बोलिया, अग्नि में आ देंग मारी। मारी। हमें अपन जन्म पायो पर बोलो अपन नहीं। अरे सा। अब अठे 12 महीना होया, 2-12 होया, राजा आप जो हजारों गायों ब्राह्मणों ने आप जो होना हींग मंडा मंडा दान में दे दिए। अरे सा। और हजारों ब्राह्मणों ने, हजारों रावों ने होना रा पालना दान में दे दिया। अरे सा। राजा ये 60 साल सुतान होयो, ये राजा 100 सुतान होयो। अरे सा। पूरी नगरी में ढोल नगारा बाजे, गली गली चौक पुराया, गली गली अणदोसा होया है, नगरी में सोनो होगो। अरे सा। राजपाट का धणी जाग ही गया। जाग है सा। ए, राजपाट धणी जागा। अरे सा। अब उन्हें जोधपुर दरबार में वो कंवर जी युवराज सिंह बल्ला खेलता पड़ गया, तो कितो लोगों ने चिंता होती। अरे सा। के भाई दरबार साहब सुतान है, और तकलीफ होगी। और रड़ी रेट हो जाए, कितनी प्रजा ने शांति व्यापन हो। अरे सा। के भाई धणी जाग तो गया, तैयार तो कंवर जी होगा। अरे सा। ज्यों कंवर जी लुया नगरी में नेचो होगो, जीवड़ा राजपाट धणी जाग तो गया। अरे सा। पण जी आज 12 बरस होगा है, कंवर जी बोले कोनी, आ कोई विचार है? अरे सा। हमें राजा एड़ो ऑर्डर दियो। म्हारे कंवर ने बोलावे, उन आधो राज दियो जावे। अरे सा। म्हारे कंवर ने बोलावे, अरे। उन आधो राज म्हारे तरफूं दियो जावे। अरे सा। तो अब देखो, बैठिया झाड़क रा, ब्राह्मण, खूंट रा डॉक्टर, हकीम बैठिया आगे, वो तो मनु जोण को बण्यो। अरे सा। वो मनु बण्यो, अपन बोलणो नी। अरे सा। उन्हें कोई तकलीफ तो कोई ही कोनी। अरे सा। बोलण वाली। अरे सा। घणी खबिया, हठ करिया, सठ करिया, वो तो भाई राम बोले कोई है नी। नहीं, वास्तव। यूं करतो करतो राजा ने चिंता पड़ गई कि जीवड़ा, कोई बात री कमी नहीं, रसोड़े रोटा, तबेले गाबा, कोई बात नी कमी है बाबा। बाबा, कंवर नहीं बोले, उन्हों के इलाज करो, इन्हें कंवर ने कोई बुलाऊं हो जा, उन आधो राज दे दो। अरे सा। अरबों रुपया संपत्ति हूँ। अरे सा। यूं करतो करतो दो जुग मदन जी होगा। अरे सा। दो जुग होगा, 12 वर्ष रो जुग होवे, 24 साल रा होगा। होगा। अरे सा। और कंवर जी के माथे सोना रा टोप। अरे सा। और 1.25 लाख रो सावटण घोड़ो। अरे सा। और 22 फुट रा रूप रा नदान खूबसूरत। अरे। भगवान दियोड़ो, कम क्यों होवे? अरे सा। पण बोले नहीं। अरे सा। आई बात री कमी, मनु जोण गाला बणियोड़ा। अरे सा। बोलणो नहीं, बोले जको मरे और खोदे जको पड़े। अरे सा। बोलने में सार नहीं। अरे सा। बोलणो केड़ो वाजब वाजब, बत्तो बोलने में सार नहीं। अरे सा। ओ उनी टेम रे में अदियो कंवर जी राजा के अभी शिकार ने जाओ। अरे सा। शिकार खेलो, कंवर ने शिकार घुमान लाओ। अरे सा। अब 20 कामदार। अरे सा। आ तीर कबाण दे। अरे। आगे बे कंवर जी रो घोड़ो। अरे। और लारा 20 ही कामदार तीर कबाण दे लिया, बंदूकों राइफलों। अरे सा। अब जाओ आप लोग सुरों रे शिकार खेलने जावे। अरे सा। शिकार वाने मिली कोई नहीं। शिकार मिली कोनी, रास्ता में लागी प्यास। अरे सा। पानी री बावड़ी बुड़की भरण लाया कामदार। और कंवर जी ने जल पायो। अरे। आप भी जल पियो। अरे सा। और वे 20-20 पावंडा हैं, वे 20 आदमी हता नी, कुछ कामदार। अरे सा। वे 20-20 पावंडा सेती बैठ गया। अरे सा। कि कंवर जी बीर होवे, अपन लाल लाल बीर हो जा। जा, हाँ, वाह। शिकार तो मैं आज नहीं तो काले मिली। अरे मिली, मिली। अरे सा। ए दूसरे कामदार 20-20 पावंडा सेती बैठ गया। अरे सा। अब मतलब एड़ी भगवान की सत्ता वर्तमान हुई है। अरे सा। जाके राखे सैया मार सके नहीं कोई, बाल नहीं बांको करे, दो जुग बैरी हो। अरे सा। राम जी की सत्ता हकरी आवे। वाह सा। हैंग बात हकरी जो होवे। अरे सा। एक ईश्वर लीला हुई। अरे सा। और कंवर जी बैठा बड़ला हेठे। अरे सा। 20-20 पावंडा सेती, 20 पावंडा बैठा, चलो मेरे घेड़ो कौन जो गाड़ियोड़ो। अरे सा। और कंवर जी कहने वो तीर कबान हो। अरे सा। ऊंची बड़ला रे माथे बोली, कोचरी बोली, झरा रा रा रा, झरा रा रा, झरा रा, कोचरी बोली। अरे सा। कोचरी बोली ने कंवर जी के और मेरे शिकार धाची मिली। अरे सा। और इन तो ठा पड़ी कोई नहीं। अरे। मन में हो जियो कि बात सत्य है। अरे। बोल तो मरे तो है। अरे सा। भूल में बर कोचरी में अटी बोली ही के। अरे सा। और शब्द में भी बौण खाने हो। अरे सा। और शब्द रे हमसे वो बौण लागे। अरे सा। कंवर जी कने शब्द भेदी बौण हो। अरे सा। शब्द रे हमसे वो बौण लागे। अरे क्यों सा। बा कोचरी बोली झरर झरर के भूल में कंवर जी कह दियो। अरे सा। कह दे कोचरी थू बोली जने थू मरी, मैं बोलियो के मैं मरियो। अरे सा। यूं करन बौण बा दियो। अरे सा। गट पड़ी कोचरी थी। लियो खोळा में। थू बोली जने थू मरी, मैं बोलियो जने मैं मरियो। अरे सा। थू नहीं बोलती तो मने कोनी ठा ऊंची कोचरी है। अरे सा। हमें अब आ मदन जी, गुस्से कामदार नाटा, बहुनु आगे ने बहुनु आगे, बहुनु आगे, बहुनु आगे। अरे सा। राजा कह रही तो क्यों होण कौन होया है? आधो राज दो कंवर जी बोलगा, आधो राज मोने दो कंवर जी बोलगा। अरे सा। हैं? बोलगा। पहले तो लो लाख लाख रुपया, अरे, अरे सा। लाख लाख रुपया दिया। अब बोलो, कौन चाहो? आधो राज। बोलो कंवर जी ने, हम बोलो हमारा में। अरे सा। कंवर साहब, के बैठे बैठे जाके, बोले नहीं कोई चाले। अरे सा। राजा बतलाया, राज माथे बतलाया, तो बोले नहीं कोई चाले। अरे सा। तो मन में जाण का लफा तो मिलेगा। अरे सा। इतो ज्ञान होयो कि बोले जको मरे ने खोदे जको पड़े। अरे सा। कोचरी बोली जने कोचरी मरी। अरे सा। हाँ, नहीं बोलती तो आप मरती कोई नहीं। नहीं। आप मत ज्ञान कर दियो। जने राजा कह्यो, बहन खोरा, झूठो, मार कंवर बदनामी करो, लगो किसने पास ऑर्डर। अरे सा। फालतू कंवर बदनामी करे, कि कंवर बैठ बैठो जाके। बात सत्य है। अरे। बोले तो को मरे तो है। अरे। हम उतावळ पर ने बोलिया, ए विश्व में मरी। अरे सा। विश्व ने पास चढ़ाए। अरे। खोदो जको मरे, खोदो जको पड़े। अरे। उतावळा है ने बोलिया, पछे राजा ने कहते था, मैं शिकार खेलने गया, अड़ी बात हुई। अरे सा। हनुमान जी बोला, ओ किसो पाप आपणे लागू होय। अरे सा। कंवर जी विचार करियो, कोच रो तो पाप लागो तो लागू ही हो। अरे सा। हमें अने 20 मनुष्य है, नर नाराण री देह। अरे सा। 20 ने पाछी साड़ी म्हारे कारणे। अरे सा। ए ज्यूं मैं बोलियो। अरे सा। झूठी है कोनी। मैं भूल में बोली गयो। अरे सा। ए हुण लियो, ए म्हारे जीसा ने कह दियो, हमें जीसा के म्हारे बेटे री बदनामी कराओ, तो हमें 20 ने फांसी रो ऑर्डर है। अरे सा। ओ पाप म्हारे लागू हो जाए। अरे सा। हमें जो मने बोलनो पड़ी, और है तो बच्चे मने कह दो। अरे सा। बैठ हो गयो, लगो फांसी को ऑर्डर। अरे सा। और फांसी फांसता हा गळा में घाल। अरे। ए, रुको, रुको, बोल गो, बोल गो, बोल गो। अरे सा। तब कहे, हाजर बाहर काढ दो फांसी, कंवर जी बोल गा। अरे सा। के उण टाइम कंवर जी कह्यो, राजा साहब, अरे, मैं उण गुरु जी रो चेलो। अरे सा। हैं? वे राम नारायण जी गुरु जी है के? अरे सा। मैं वांरो चेलो हूँ। अरे सा। आपरो बेटो नहीं हूँ। अरे सा। हाँ? एक शांति में बात हुणजो। अरे सा। आप गुरुजी कने राजमाता जी कह लो, महात्मा पधारिया है, उन्हें वचन देवे, वचन हर सुतोन होवे। अरे सा। तो म्हारा गुरुजी हजारों ने वचन दे दिया, आपने वचन नहीं कह्यो। अरे सा। मैं बैठ बैठो झांकूं। अरे सा। म्हारा गुरुजी सबों ने 100 मिनखों ने वादा दे दिया। अरे सा। म्हारा गुरुजी ने आखा नहीं दिया, सुतोन नहीं है। अरे सा। 8 दिन राजा आप अन म्हारा माता जी बैठा रिया। अरे सा। कह लियो भाई। अरे सा। तो मैं कहा तो कायो है ना आपने वचन कह्यो। अरे सा। गुरुजी बोलिया कोनी। मैं गुरुजी रे प्रभाव रो कह्यो कि आपरे सुतोन हो जाए नवे महीने। अरे सा। कह्यो कि हाँ कह्यो। तो नवे महीने सुतोन तो यूं आप तो पधार गा। अरे सा। अरे म्हारा गुरुजी ले चिमटो और चार चिमट म्हारे पाया। अरे सा। अगर असली खानदानी चेलो होवे म्हारो, तो जीवती काया अग्नि में ये त्यागन कर दे। अरे सा। शरीर अग्नि में होम दे। अरे सा। तो म्हारे रेवाला लाज। अरे सा। ई म्हारे लाज रे कोई नहीं। नहीं। जणे राजा साहब, थे तो रवाना हो गया हो, थारे क्यों पर 2 घंटा पछे अग्नि में मैं शरीर पूरो म्हारो होमंती कर दी। अरे सा। अग्नि में होम दियो और आप रे घरां जन्म पायो। अरे सा। जन्म पायो, जण मैं विचार करियो, बोले जको मरे, खोदे जको पड़े। पड़े है। जण उतावळा है, मैं बोलियो, जण मैं मरियो। अरे सा। उतावळा है, कोचरी बोली, मैं कोचरी मरी। अरे सा। उतावळा है, विष्णु कामदार बोलिया, उतावळा है, विष्णु मरता। अरे सा। ओ पाप म्हारे लागतो। अरे सा। हमें राजा साहब, राम राम सा, इनका शरीर छोड़ी दियो। दियो है। शरीर पछता दियो है। तो ज्यादा बोलने में सार नहीं है। अरे और बोलने को तो वाजब वाजब। जी, और क्यों देख लिया बात, बिल्कुल, बिल्कुल। के भाई म्हारा नहीं कही सा, मैं नहीं देखी सा। अरे। कौन हूँ दिखे सा, मैं नहीं हुई सा। अरे सा। बोलो शंकर भगवान की जय हो। जय हो। बात रो सार कर दो, बात लार कर दो, बात रो गौर कर दो। मदन तेरी जय हो। जय हो, बड़ बड़, बड़ बड़। धन्यवाद है।